हाय गाइज, नमस्ते, प्रणाम। हम रागिनी सिंह जिला गोपालगंज से और आज एगो बहुत ही सुंदर हनुमान जी के भजन लेके आइल बनी। तो रउआ लोगन सुनी लोगन और लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करी जा कि जब भी हम नया वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके मिले। कमाल कइले बा हो, कमाल कइले बा, कमाल कइले बा हो, कमाल कइले बा। लमहर पोछ वाला बानारा कमाल कइले बा, लमहर पोछ वाला बानारा कमाल कइले बा। लाल लंगूर बाबा बरे बरे गुनिया, लाल लंगूर बाबा बरे बरे गुनिया। राम जी के दूत हउए जाने सारा दुनिया, राम जी के दूत हउए जाने सारा दुनिया। कमाल कइले बा हो, धमाल कइले बा, कमाल कइले बा हो, धमाल कइले बा। लमहर पोछ वाला बानारा कमाल कइले बा, लमहर पोछ वाला बानारा कमाल कइले बा। लाले बा लंगोटा तोहरो लाले बा जनेउआ, लाल बा लंगोटा तोहरो लाले बा जनेउआ। लाले बा खरौआ बाबा लाले बा खरौआ, लाले बा खरौआ बाबा लाले बा खरौआ। सेंदूरा से देहिया लाले लाल कइले बा, सेंदूरा से देहिया लाले लाल कइले बा। लमहर पोछ वाला बानारा कमाल कइले बा, लमहर पोछ वाला बानारा कमाल कइले बा। लाले लाले गादारा उरे लाले लाले, लाले लाले गादारा उरे लाले लाले जनेउआ, लाले लाले गादारा उरे पीला पीला जनेउआ। अरे लाले लाले झंडा कमाल कइले बा, लमहर पोछ वाला बानारा कमाल कइले बा, लमहर पोछ वाला बानारा कमाल कइले बा। कमाल कइले बा हो, धमाल कइले बा, कमाल कइले बा हो, धमाल कइले बा। लमहर पोछ वाला बानारा कमाल कइले बा।